अलिया रेडी हुयोस पारे आवय दाखव तुगे आउटफिट दाखव सगळ्यांक अलिया गे आउटफिट चोया फ्रेंड्स अलिया गे आउटफिट स्टिच आउटफिट स्विमिंग वचपाना रे बेबी एक्साइटेड रे तू तुगे कॅप बी हा तोकले घालपा आवय आलू सारखे एक्साइटेड आनू दीदी रेडी झाले जॅकेट घ्यायला सुटकेस उडवले त्याने होय दीदी उडवली अक्की मुगे लॅपटॉप पळू हा नोटी ते अक्कीत कोरी आणू को सांग आणू मारिया माल जाते मग कराय को तोले भूतावर उडूया हे कोण सांगेल तुका नोटी हा भूतावर उडूया देवा आलिया तुगे ड्रेसाचे कोण आहे रे स्विमसूटाचे कोण अरे उकू कितकोन येता रे तुका उकूट येता चल वॉटर पिओस आणि चल दादा सांग तुगे थिंग बॉटलीन बंदोलो ना वॉटर पी हाय ग्रेस फॅमिली हेंचय आता आम्ही इवनिंग बायस होता हेंचय आयकडे अलिया आणि अनायरा गेन स्विमींग पुलाक तांकां पुलां वचों जाय ओके सो चल तांकां पुलां घेवन वयता आतां सारकें एक्सायटेड हें दोगांय दाखयत तुमकां हेंचय कितको नाचत तेंचो हेंच अनायरा रेडी ए कम या वे आर गोईंग चल या चल गो इनसाइड चल या मरे आता आज बोर एन्जॉय करतली नो बाबा आनी डावन लो ग्राउंड एलची मर सो ये थँका ए साइड बाबा दिस साइड वेर इज डाडा इंकी घालून पडो समा कानेरा रूम की वाले कम गो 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 डाडा वेलकम डाडा हूँ गेलो डाडा येता मरे अशी अलिया बे डाडा येतलो हो चय सो इंचय आमी आतां वयताय पूल तेंचो किड्स क्लब हालिया आमी ओके वाव हें बरें आसात मरे चोय कॅक्टस लुक एट दीस कॅक्टस वाव बेस्ट दिसता ना नायस हाली हाचोय सारकें जाण जाल्ले भशेन मुखार चलत सारकें सारकें एक्सायटेड हा इचोय आमी पावली अरे आयू आवय चलिया एक्सायटेड हा वय राव डाडा येतलो चेंज करपा गेला डाडा ता मरे मातशें न्हू आलू चोय गेली आलू दूर दूर तू येता चोळा येतले ना हालू तेशको माना का चोय तेका मागडा पिले सो डाडा अरे कुकुश हे कुकुश बाबा आवय स्विमिंग पूल बरं हा आली चल ब्रिजी कसं आहे आणि स्विम कर गो इश्क इश्क कर गो म्हणजे दाडा बरस
You enjoying? आलू आप से बाबा तुझको माना का वाटर में हेयर ऑल जाते ब्लॉक करतो ना गालू आता शेताचे यायचा चल आता कर स्विम कर आता पायान आले अरे आले कुकू नाइस नाइस गो चालू जॅकेट घ्यायली पाय आले स्विम कर व्हेरी गुड सोड रे का ऐकल्यान कोणती का कर स्विमिंग कर पाय आलोय पाय आलोय व्हेरी गुड आलोय हा व्हेरी गुड येस अरे अरे दाडाचे दाडा आणि दो दू वा बर असतली जाकुजी ऐसे देख दोन चलो दाडा बरोबर हा रे सेम हा रे बेबी सो तिगाई नावताई पुला आणि हांव बसवाला याचो हिंगा एन्जॉय कोताय सारकी पूल है 7 अप पेप्सी 0 पेप्सी 7 अप मेरेंडा अनायरा किती तर जूस हम पे ऑरेंज जूस है फ्रेश और लेमन ऑरेंज जूस को दो कहीं को एक ऑरेंज जूस हाफ ऑफ नो आइस हाँ और 2 मिरिंडा एक मिरिंडा एक कोला पेप्सी so ito ka gitu kung swim ko friends अले या गोट दाडा दो सांभाळ से ज्यूस पी पाहिले हाय किती जाय रे तुका हे कित कोत रे पी रे फिनिश कर रे सो चोय जालो आमगेलो पूल टाइम चोय अनायरा तेंगेलो सारकें बरें एन्जॉय केलें तेमी आनी आतां हांकां न्हावयताय आनी आमी भायर सरताय आमगे डिनर करपा ओके चोय धाडा चोय लुंगी घान हा ओके ಎಲ್ಲ ರಸ್ಕಲ ಎಲ್ಲ ರಸ್ಕಲ ಆಚೆ ಲುಂಗಿ ಗಾನ
पितेस की घेणार चल या